ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ శ్రీ దత్తాత్రేయ ఘోర కష్టోద్ధారణ స్తోత్రం ఓం జయ జై దత్త మనకు కష్టాలు ఎదురైనప్పుడు మన పట్టి ధైర్యం నింపేవారిలో శ్రీ దత్తాత్రేయ స్వామి ఒకరు శ్రీ వాసుదేవానంద స్వామి విరచితమైన ఈ స్తోత్రాన్ని భక్తితో పఠించిన లేదా విన్న పాపతాపాలు నశిస్తాయి వ్యాధులు దూరమవుతాయి ముక్తి ముక్తి లభిస్తుంది చివరికి ఆ దత్తుడినే చేరుకుంటామని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాటలకండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ దత్త ఘోర కష్టోద్ధారణ స్తోత్రం श्रीपादश्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेवा भावग्राह्यक्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् नमस्ते त्वं नो माता त्वं पिता आप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुस्त्वम् त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् घोरात्कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदन्यं प्रातारं नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात्कष्टादुद्धारास्मन् नमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योऽकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोराकष्टादुद्धारास्मान्नमस्ते धर्मी प्रीतिं सम्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिम् भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धारास्मान्नमस्ते श्लोकपञ्चकमे दद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या सा श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्य इति श्रीमत विरचितं घोरकष्टोद्धारणस्तोत्रं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा दत्तात्रेय नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्ति